के चटैया पापा बिछौले बाड़ा हो हमरो ओके बैठवले बाड़ा हो हमरो के बैठ कुसा के चटैया बैठल बानी हो तोहरो के बैठवले बानी हो तोहरो के बैठवले बाड़ा हो के छतिया पापा कोइले बाड़ा हो हमरो के करवले बाड़ा हो हमरो से करवले बाजार के छतिया बेटी कोइले बानी हो तोहरो से करवले बानी हो तोहरो के करवले बानी हो गैया भैंसिया दामाद के हाथवा पापा तू धइले बाड़ा हो हमरो से करवले बाड़ा हो करवले बनी गलतिया बेटी पापा हम कइले बानी हो हमरो से धरवले बानी हो हमरो कवनो गलतिया बेटी तू नइखू कइले हो जैसे दुनिया आई है होला हो जैसे दुनिया आई है होला कटोरवे आमा दूधावा हो पियावालू अवरु खियवली दूधा हो भात अवरु खियवली दूधा हो दूधवा के नेकी नाही देहाली हो बेटी चललू सुनारा बर के साथ चललू सुनारा बर के साथ आलू 10 रुपया बैगन 20 रुपया आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया रिंगटोन बाजेला लेला मोचिया रिंगटोन बाजेला लेला मोचिया आलू 10 रुपया बैगन 20 रुपया आलू 10 रुपया बैगन 20 रुपया पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया पंडित जी के पैकेट में मोबाइल नोकिया रिंगटोन बाजेला लेला मोचिया रिंगटोन बाजेला लेला मोचिया अगला हो गीता गांधी दीदी कने तनवा वाला गेट छोड़ा दीदी हाय वाला गीत से रहा नहीं चलावा मेरो वाले जाला वे मछरिया चलावा मेरो वाले चलावा मछरी बाबा मेरो ले बना के कोयलिया से बनावा मेरो वाले बना के बेटी ले ले रो वाले पापा हो राजुआ पापा बेटी ले ले रो वाले चाचा
के बानी का हे मिले ना पानी हां हे में से कथी तक कोलासे में से ले लेतनी अब दूसरा गीत कढ़ाई दीदी धान धोए के बाद कर लो गाय लगी दिया गाय जी दीदी बस के को पड़ा में से सुंदर दिया हो जाना बस के को पड़ा में सुंदर दिया हो जाना उठावा ऊपर बाबा मोरवा बोले हो बोलिया बोलिया सोहावन लागे हो जागी सोइया जागी सोई हो अनिला पापा हो माया आया पापा चोरी चाहिए अभी आया जू पापा चोरी होई है सारी संपत्तिया पापा रही सारी संपत्तिया बेटी हमारे बाची जाइए हो सुंदर रानी दिया चोरी काय हो कराई जल्दी हो रानिया दिया चोरी होई छटवा ऊपर पापा मुरुगवा बोले हो मुरुगवा बोलिया सोहावन लागे हो मुरुगवा बोलिया सोहावन जागी सोइया जागी सोइया का सब भैया हो सुंदर बहिनी चोरी होई है हो सुंदर हाय बोलो बेटा बहिनी चोरी होई है हो धारा फोरा का सब भैया चुप हो जा, चुप हो जा। जानी धारा टूटी जाई है बहिया छूटी जाई है रिश्तावा टूटी जाई है हो धारा फोरा और ना भैया जानी दुनिया हो धारा टूटी जाई है बहिया छूटी जाई है रिश्तावा टूटी जाई है धारा फोरा अजीता भैया धारा जानी दुनिया हो धारा टूटी जाई है बहिया छूटी जाई रिश्तावा टूटी जाई है हाइला हे में हाइला ऐसे करी आज से बढ़िया से रखम ठीक नु सुनाई सुनते हो तनी जा बेटी कौनो शिकायत के मौका ना मिले रानी हमर खाली बेटे के रानी नाम नहीं है रानी होइयो बिया ठीक नु ठीक बा चले कब चुमावे के नु पंडित जी रंगा हो गेलु अब सिंदूर दान हुई ना दीदी हाँ चलो चले के नमस्ते प्रणाम हम प्रभद्र सिंह नमस्ते प्रणाम हम बनी गुड़िया जी नमस्कार प्रणाम हम अलकार्या बहुत ही प्यारा देखने जा ये हमने के अभी लगन शुरू हो गई बाटे सब कोशिश करनी जा कुछ बनाने खातिर अगर ज्यादा कुछ कले हम जा गलती सलती तो माफ करम जा बाकी चैनल पर अगर नया बनते चैनल सब्सक्राइब करी और शेयर लाइक जरूर करी जा कि वीडियो लोग के कैसन पसंद बाटे वो भी बताई जा वीडियो कैसन लागल वो भी बताई जा बाकी चलिए एक साथ दी विदाई अगला वीडियो में फिर से मिल जाए और तब तक देखत रही हमार भौजी 2020